हेलो, जय श्री कृष्णा सा, राधे राधे। आप सबने प्रणाम। माँ कुंजल कथा कहानियों में आपका स्वागत है। आज आपने पुरुषोत्तम मास की कहानी सुनाऊं। आप लाइक, शेयर और सब्सक्राइब करो। दो सासू बहू ही, जरे वो पुरुषोत्तम मास लाग्यो, जरे सासू कियो बहू ने के पुरुषोत्तम मास लागो अबे, जो मैं तो तळाव में नाबा जाऊं, नारायण तारायण पारायण करूं। जरे बा बहू पूछ्यो सासू जी ने कि ओ अधिक मास काई वे, पुरुषोत्तम मास काई वे, मने बताओ। जरे कियो पुरुषोत्तम मास तो 3 साल में एक महीनो ज्यादा आवे, बिने पुरुषोत्तम मास अर अधिक मास केवे। और ई महीना के मायने सूरज भगवान एक दूसरी राशि में जावे कोनी और संक्रांति कोनी रेवे। जरे इने पुरुषोत्तम मास अर अधिक मास केवे। जरे कियो ओ तो मारे समझ में आयगो, अब नारायण पारायण तारायण काई वे वो बताओ। जरे कियो के नदी तालाब में पानी ल्यार सूरज भगवान के अर्घ देणु, बिने नारायण केवे। और सुबह जल्दी उठ ध्रुव तारा का दर्शन करना, बिने तारायण केवे। और गीता, भागवत और रामायण का पाठ करे, जरे बिने पारायण केवे। देखो, जरे कियो सासू जी मैं ही ना ल्यूं की? जरे कियो कि तू अबार मत ना, अबार तो मैं ना ल्यूं, तू नाए जरे आपणे घर को काम कुण करी? यान के सासू जी तो बारे गी परा और बहू भगवान ने प्रार्थना करी कि हे भगवान, मने ही नाणु है, मारी इच्छा पूरी करो। वा सुबह जल्दी उठ्या सासू जी तो तालाब पर गी परा नाबा ने, और बहू ही जल्दी उठी, उठी तो देखे तो पानी कोनी हो के में, जरे देखियो एक घड़ा में थोड़ो सो पानी, जरे बा ना ली, नार कुआ पर गिवी जो घड़ो भर लिये, नारायण तारायण कर लियो। जरे दूसरे दिन और पानी ने गी, यान करता करता बा रोज ल्यार नारायण तारायण कर लेती, ना लेती। सासू जी आता जते पूरा घर को काम कर लेती। एक दिन पानी ने गिवी, जो घड़ो भारी हुगो, बिऊं घड़ो उठ्यो ही कोनी। जरे बा कियो आज तो घड़ो उठे कोनी। जरे चारूं मेर देखी, जरे एक डावड़ो दिख्यो। जरे बी डावड़ा ने कियो कि मने घड़ो ऊंचा दे, कि कियो हाँ ऊंचा देऊं। जरे बो बिने घड़ो ऊंचायो, ऊंचार कियो बहू नावे ऊंडे, सासू नावे ऊंडे अर बहू नावे कुंडे। जरे कियो आ बात थाने कुण की, मैं कुंडे नाऊं? जरे कियो मने तो ध्यान है। जरे बहू मन में विचार करियो कदे मैं ही कह दियो हुलो। वा यान केर बा घरे गी परी, घरे गिवी अर वा नारायण तारायण कर लिया। पाछी दूसरे दिन और पानी ने आई, पानी ने आई और घड़ो भारी हुगो, ऊंचीजो ही कोनी। यान करता करता खासा दिन हुगा। जरे एक दिन बा पूछ्यो कि थाको नाम काई है, नाम तो बताओ मने। जरे कियो नाम जाण और काई करी, तने तो घड़ो ऊंचणो है। कियो नी तो नाम बताओ। जरे कियो मारो नाम पुरुषोत्तम है। वा यान केर बा घरे गिवी, घरे गिवी जरे एक दिन वो पुरुषोत्तम मास पूरो होगो। पूरो हुयो जरे सासू जी पूछ्यो बहू ने कि अब जोड़ा जीमा आवां, जो बढ़िया खाणो बना लीजे। जरे बहू कियो बना लेऊं सासू जी। यान केर बा सुबह जल्दी उठ पानी ने गिवी, पानी ने गिवी और वो घड़ो भारी हुगो, हेलो पाड़्यो भगवान ने, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम। जरे बे भगवान आर बिने घड़ो ऊंचायो और कियो कि सासू नावे ऊंडे और बहू नावे कुंडे। जरे कियो कि आज तू उदास कियां, काई हुयो थारे? जरे कियो सासू जी तो आज जोड़ा जीमा आर खाणो बनाबा कियो है, अब मारे जोड़ो कठूं ल्याऊं, मैं खाणो कियां बनाऊं? जरे कियो तू चिंता मत कर, थारे जोड़ो मैं जीम लेऊं। जरे कियो थाके लुगाई कठे? कियो मारे लुगाई आ जाए। कियो कियां आओ थे, मारो घर कियां जाणो? जरे कियो खाणो बन जावे नी, जरे पुरुषोत्तम, पुरुषोत्तम इयां केर घंटी बजा दीजे, जो मैं आ जाऊं। जरे वा बहू राजी होगी, घरे गिवी, बढ़िया बढ़िया खाणो बनायो। खाणो बना सासू जी ने कह दियो कि सासू जी थां जोड़ा ने बुला लियो, जीमा दिया। जरे सासू जी जोड़ा ने बुलाए दिया। जोड़ा ने बुलाया जो जोड़ा ने बारे थाल पुरस दियो और मायने घंटी बजार कह दियो, पुरुषोत्तम, पुरुषोत्तम। जते बे भगवान आयगा, आया जरे बाने थाली पुरस दी। जरे बे जीमे अठीने रसोई में और सासू जी जोड़ो जीमे बारे। जरे सासू जी जोड़ो जीम्यो, जरे सासू जी कियो बहू ने के बहू आने दक्षिणा देवां, तिलक कर। जरे बहू तिलक करी, जरे सासू जी बाने दक्षिणा दे दी। जरे बहू मायने आर ओरू चुपचाप बैठ गई। जरे पूछ्यो काई हुयो, चुपचाप कियां बैठी? जरे कियो सासू जी तो दक्षिणा दे दी, मैं दक्षिणा कठूं देऊं? जरे कियो तू चिंता मत कर, दो तुलसी का पत्ता ही दे दीजे और की नी तो। जरे वा बे जीम लिया, जरे वा बारे गिवी, दो तुलसी का पत्ता तोड़ ल्याई। ल्यार दोनां ने हाथ में एक एक पत्तो दे दियो। पत्तो देता ही वे पत्तो तो सोना का होगा, दोनां सिक्का। जरे बा बहू अचंभा में आयगी के आ सोना का सिक्का कियां होया, मैं तो तुलसी का पत्ता दिया। जरे बा पूछ्यो थे कुण हो, आज मने बताओ। जरे कियो के तू अत्ता दिन ही कोनी पिछाणी की माने? कियो नी, मैं तो कोनी पिछाणी। जरे बे भगवान मन में विचार करियो कि आ कत्ती भोली है। जर कियो के नी मने बताओ थे कुण हो? जर कियो मैं तो पुरुषोत्तम भगवान हूँ, कृष्णा हूँ, और आ है जकी रुक्मण है, म्हारी लुगाई है जकी। जर एन केर बे साक्षात दर्शन दिया, जब बहू धन्य होगी, बहू माफी मांगी के हे भगवान, आज तो थे मने, म्हारे तो पाप होगा म्हारा हूँ, थां कनूं मैं रोज रोज घड़ो ऊंचती र काम करवाती, मैं तो समझ ही कोनी सकी। जर कियो कोई बात कोनी, चिंता मत कर। यान केर अंतर्ध्यान होगा। बे अंतर्ध्यान होता ही बे जठे जीम्या जठे हीरा मोतियां का थाल होगा भरीजगा और कलश र गिलासां पाणी पिया जकी सोना की होगी और बठे बांका पगलिया मंडगा। जर सासू जी आया मायने के बीनणी, बे तो सब जीम लिया, बापा ही जीम लिया। जर आर देखिया तो मायने हीरा मोतियां का थाल और सोना की गिलासां और पगलिया मंड्योड़ा। जर पूछ्यो के बीनणी, ओ काई चमत्कार है? जब बा बीनणी डरती डरती बताई के सासू जी, अठे भगवान जीमबा आया। कियो भगवान कियां आया? जब बा पूरी बात बताई कि थे तो तालाब में नहाबा जाता और मैं कुंडा में बैठ नहाती और पाणी ल्याती कुआ परूं, बा पूरी ही जकी बात बता दी। जर कियो के बहू ने कियो के तने तो साक्षात पुरुषोत्तम भगवान का दर्शन होगा, आपां तो धन्य होगा, आपणो तो पुरुषोत्तम सफल होगो। और बां घर के मायने हीरा, पन्ना, अन्न, धन का भंडार भरीजगा। एन कर बां दोनों सासू बहू को पुरुषोत्तम मास पूरो हुयो। हे भगवान, बहू ने टूटिया जियां सबने टूटजो। खोटी की खरी, अधूरी की पूरी। राम राम सा।